ओम नमो भगवते वासुदेवाय। जय झूलेलाल। अचो त हाणे ॿुधूं वैसाख महीने जी कथा जो आख़िरी अध्याय यानी अध्याय 26। त तव्हां सभई प्रेम सां चओ श्री कृष्ण भगवान जी जय, श्री विष्णु भगवान जी जय। वैसाख महीने जो महात्म। महर्षि नारद चवण लॻो त हे सूरत कीर्त राजा, हिन वैसाख महीने जो हिकु हिकु ॾींहुं, हिकु हिकु घड़ी ऐं ख़ासि करके पिछाड़ीअ जूं तिथियूं वॾे फल ॾियण वारियूं आहिनि। ॿिया ॾींहं त छॾियो, पर पोयनि तिथियुनि में बि जो मनुष्य दान पुण्य स्नान नथो करे या विर्त नथो रखे, उन्हीअ जहिड़ो महापापी कोई बि कोन थींदो। अहिड़े दुष्ट आत्मा खे सभई पित्र ऐं देवताऊं श्राप ॾियनि था। हिन महीने जे एकादशीअ ॾींहुं देवताउनि समुद्र खे विलोड़े अमृत कढियो हो। 12 ॾींहं उन अमृत जी रक्षा भॻवान पाण कई हुई ऐं 13 ॾींहं उहो अमृत देवताउनि खे पीआरियो हुयईं। 14 ॾींहं देवता ऐं दैत पाण में विढ़िया हुआ। वॾी लड़ाई लॻी हुई। पूरनमासी ॾींहुं वैसाख महीने जे प्रभाव करे देवताउनि खे जीतियो हो। तंहिं करे हीउ वैसाख जो महीनो सभिनी फलनि जे ॾियण वारो, सभिनी कामनाउनि जे पूर्ण करण वारो, रिद्धियुनि सिद्धियुनि जो दाता आहे। जेके अहिड़े फलदायक महीने में दान पुण्य नथा कनि, व्रत नेम नथा रखनि, साधु संतनि जी सेवा नथा कनि ऐं मरण खां पोइ रौरव नरक में वञी बेशुमार दुख ॾिसनि था। जेका स्त्री हिन महीने में खीर दान करे थी, तंहिंखे सुपात्र संतान मिले थो, आज्ञाकारी पुत्र पैदा थियनि था, जे वॾे हूंदे ॾाढा सुख ॾियनि था। जेका स्त्री वैसाख महीने जे पोयनि 3 तिथियुनि में श्रीमद भागवत जो पाठ करे थी, उन्हीअ खे करोड़नि अश्वमेध यज्ञनि जो फल मिले थो। विष्णु सहस्त्र नाम जो पाठ करण करे या ॿुधण करे मनुष्य अणपुछो विष्णु लोक में वञी वासो करे, या ॿुधण करे मनुष्य अणपुछो विष्णु लोक में वञी वासो करे थो। जेको हिन महीने में खीर वारी गऊ कंहिं बुछड़ेवाल साधु संत या ग़रीब ब्राह्मण खे ॾिए थो, तंहिंखे परलोक में सभु सुख प्राप्त थियनि था। जेको अहिड़ो मनोकामना पूर्ण करण वारो महीनो दान पुण्य स्नान खां सवाइ ईअं ई अजायो विञाए थो, तंहिंखे ब्रह्म हत्या, देव हत्या, पितृ हत्या ऐं पितृ हत्या में गऊ हत्या जो पाप लॻे थो। सूरत देव शर्मा चवण लॻो त हे राजा, हिकु दफ़े सभिनी तीर्थनि गॾिजी पाण में सलाह कई त हीउ जो अनेक जन्मनि जा पापी जीव असां में सनानु करे पंहिंजा पाप असांखे ॾेई निरोगी थियनि था, तंहिं करे असां उन्हनि पापनि खां कीअं छुटूं। इन्हीअ शंका जो समाधान कराइण लाइ सभई तीर्थ गॾिजी पाताल में शेष नाग वटि विया ऐं वेनती कयांसि त हे भॻवान, घणेई पापी जीव असां में सनानु करे पंहिंजा पाप असां में धोई वञनि था। हाणे कृपा करे अहिड़ो को उपाय ॿुधायो जो असीं उन्हनि पापनि खां छुटी पऊं। तीर्थनि जी वेनती ॿुधी शेष नाग चवण लॻो त हे तीर्थो, वैसाख जे पवित्र महीने में तव्हां जल खां ॿाहिरि निकिरी वेहो। जेके मनुष्य सनानु करण वास्ते अचनि तन खे पवित्र कंदा वञो, पर जेके सॼे महीने में हिकु दफ़ो बि न चवनि, तन जे मथे ते तव्हां उहे सभई पाप लाहे विझो। शेष नाग जे मुखार विंद मां इहे वचन ॿुधी सभई तीर्थ ख़ुशि थींदा पंहिंजनि आश्रमनि ॾांहुं रवाना थिया। सूरत देव शर्मा चवण लॻो त हे राजा सूरत कीर्त, वैसाख महीने जो सॼो महात्म जीअं जो तीअं मां तोखे खोले ॿुधायो। तूं हिन महापवित्र वैसाख महीने जो विर्त रखी दान पुण्य स्नान कर त हिन संसार समुद्र खां तरी पार पवे। इहा कथा पूरी करे सूरत देव शर्मा राजा सूरत कीर्त खां मोकिलाइण लॻो। तंहिं ते राजा उनजी ख़ातिरदारी ऐं श्रद्धा सां सेवा कई ऐं घणेई सोन चांदी हीरा लाल जवाहर माणिक मोती वस्त्र भूषण गऊ ऐं घोड़ा ॾेई पालकीअ में चाढ़े रवानो कयईंसि। देव शर्मा बि राजा खे आशीर्वाद ॾेई पंहिंजे घर रवानो थियो। महर्षि नारद चवण लॻो त हे राजा अम्बरीक, मूं तोखे वैसाख महात्म जी सारी कथा ॿुधाई आहे। हिन कथा जे पढ़ण ऐं ॿुधण जो महात्म ॿुध। हिन कथा जे ॿुधण जो महात्म।
जेको पुण्य आत्मा वैसाख महीने में श्रद्धा ऐं प्रेम सां हिन पुस्तक खे पढ़े थो, तंहिंजा जन्म जन्म जा पाप नास थियनि था। उन्हीअ खे अश्वमेघ यज्ञ करण जो फल मिले थो। जेको सचो भाव रखी हिन कथा खे ॿुधे थो, सो हिन लोक ऐं परलोक में सदा सुखी थो गुज़ारे। जेको सची भावना सां हिन पुस्तक ते गुल फुल चाढ़े थो, सो वरी जनम मरण जे चकर में नथो अचे। जेको प्राणी इहो पुस्तक वठी दान करे थो, तंहिंजा सभई मनोरथ पूर्ण थियनि था। जंहिंजे घर में इहो पुस्तक रहे थो, उते भूत प्रेत रही नथा सघनि ऐं सभई तीर्थ उते अची निवास कनि था। जो पुरुष हिन पुस्तक खे कथा ॿुधाईंदड़ साधु ब्राह्मण जी पूजा करे थो, उनखे वस्त्र दक्षिणा ऐं ॿिया अनेक पदार्थ ॾेई प्रसन्न करे थो, तंहिंखे सॼे वैसाख महीने जे दान पुण्य स्नान करण जो फल प्राप्त थिए थो। कहिड़ी बि सख़्त बीमारी, कोड़ आदिक रोग हिन कथा जे पढ़ण ऐं ॿुधण सां हिकदमि नाश थी वञनि था। इहा कथा ॿुधाए महर्षि नारद राजा अम्बरीक खां मोकिलाए हलणु लॻो। राजा अम्बरीक घणो ई सोन चांदी ॾिनसि। माधव भॻवान जे प्यारे वैसाख महीने जो सारो महात्म मां तव्हांखे खोले ॿुधायो। जेको प्रेमी हीउ विर्त रखी खूब दान पुण्य कंदो, सो ज़रूरु अमर पदवी पाईंदो, वरी जनम मरण जे चकर में न ईंदो। मरण खां पोइ पार्खद उनखे वैकुंठ जे विमाननि में चाढ़े गुल फुल जी वर्खा कंदा विष्णु लोक ॾे वठी वेंदा। जंहिंजे मन जी जहिड़ी मंशा हूंदी, परमात्मा तंहिंजी तहिड़ी मंशा पूरन कंदो। श्री वैसाख महीने जो महात्म महर्षि नारद ऐं अम्बरीक संवाद नाले 26वां अध्याय संपूर्ण थियो। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। जो ध्यावे फल पावे, दुख बिन से मन का। स्वामी दुख बिन से मन का। सुख संपत्ति घर आवे, सुख संपत्ति घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय जगदीश हरे। माता पिता तुम मेरे, शरण गऊँ मैं किसकी। स्वामी शरण गऊँ मैं किसकी। तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा। आस करूँ मैं जिसकी। ओम जय जगदीश हरे। तुम पूरन परमात्मा, तुम अंतर्यामी। स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। ओम जय जगदीश हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता। स्वामी तुम पालन करता। मैं मूर्ख कल कामी, मैं सेवक तुम स्वामी। कृपा करो भरता। ओम जय जगदीश हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति। स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं दया में, किस विध मिलूं दया में। तुमको मैं कुमति। ओम जय जगदीश हरे। दीन बंधु दुख हरता, तुम ठाकुर मेरे। स्वामी तुम रक्षक मेरे। अपने हाथ उठाओ, अपने शरण बिठाओ। द्वार पड़ा तेरे। ओम जय जगदीश हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा। स्वामी पाप हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, प्रेमा भक्ति बढ़ाओ। संतन की सेवा। ओम जय जगदीश हरे। तन मन धन और संपत्ति सब कुछ है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तुझको अर्पण क्या
सब दुख मिट जाए। ओम जय जगदीश हरे, ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। बोलिए विष्णु भगवान की जय।